बोलानंदे कवार हरि बोल। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पीबत भागवतं रसमालयं। मुहुरहुरसिकाः भुवि भावुकाः। बोलानंदे गवार प्राणर प्राण विश्व प्राण जगन्नाथ महाप्रभुंकर आधार बिंदरे बार बार प्रणिपात ज्ञापन करिवा। मणिमा महाबाहुंकर कृपा हेची तांकरी बाहु छाई तले बसी भागवत दीपद पढ़िवा शुणिबार सौभाग्य प्रभु आज आम भाग्य जुटे चंती। माँ माने भाई माने अत्यंत विनम्रतार सहित श्रद्धार सहित आपण मान को मुझे सत्संग को स्वागत करुच्ची। षष्ठ स्कंदंकर 14तम अध्याय 14दश अध्याय आम पाठ करुले जो रजा चित्रकेतुंकर गोटे पुत्र लाभ होता से पुत्र प्रेम रे अंध होई से अन्य राणी मान को अवहेला कले बोली अन्य राणी माने पुह को विष दे मारी देचंती। विकल ही समस्ते रोदन करुले से शोकाकुल परिवेश भीतर को पुणी फेरी आसवा समस्ते सप्रेम कहवा। बोलानंदे कवार पुत्र मोरण राजा सुनी मृत्युर कारण न जानी। पुत्र मरण राजा सुनी मृत्युर कारण न जानी। मोहरे नदी सई पथ पाद पद के ज्ञान हत। मोहरे नदी सई पथ पाद पाद के ज्ञान हत। स्नेह बंधनु शोक बढ़ी मूर्छित हुई पाड़े रोड़ी। स्नेह बंधनु शोक बढ़ी मूर्छित होई पीड़े बड़ी। बोलानंदे गवार पुत्रर मरणर खबर पाई रजा पादे पादे चली पारु नाहांती। प्रति पद पातरे रजा सते जेपरी मूर्छा जाउछंती। अमात्य आदि जेते जन देखु अछंती से राजन। मृत बालक पाद तले पड़िला जाई मती घोड़े। हिटिता पड़ी अछि केश विश्रस्त परिधान वास। दीर्घ निश्वास से छाड़ई नयनु अश्रु जल बही। निरोध कंठ द्वार होई बचन न पारई कही। बोलानंदे गवार हरि पति को देखी शोक भर मरण देखी कुमर। गोविंद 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 पदुबाळुचि मकरान। कृतद्युति जे महादेवी विचित्र विलाप करई। गोविंद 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 पदुबाळुचि मकरान। स्तन जुगल जे ताहार मंडित
କୁଙ୍କୁମ ପଙ୍କର ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ ଅଞ୍ଜନ ସହିତେ ଲୋତକ ଧୌତ କଲା ତାର ଭକ୍ଷ୍ୟ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ ଆଉ କେଶ ହୋଇଲା ଅସମ୍ଭାଳ ଖସି ପଡ଼ିଲା ପୁଷ୍ପମାଳ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ କୁରରି ପ୍ରାୟ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ରୋଦନ କରେ ଶୋକ ଭରେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ କୁରରି ପ୍ରାୟ ଶୋକ ଭରେ ରୋଦନ କରେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ ବୋଲାନନ୍ଦ ଗନ୍ଧ ଭଗବାନ କି ଏ ବିଧି ଅତି ତୁ ଦାରୁଣ ବାଳକ ପ୍ରାୟ ଆଚରଣ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ ସକଳ କରି ନିରିମାଣ ଆପଣେ କରୁତୁ ଭଞ୍ଜନ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ ସାନ ମରଇ ବଡ଼ ଥାଇ ଏହାର ନିଦାନ ନ ପାଇ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ ଆନନ୍ଦ ଗନ୍ଧ ଭଗବାନ କି ବ୍ୟାକୁଳ ହେଇ କ୍ରନ୍ଦନ କରୁଛନ୍ତି କୃତଦ୍ୟୁତି ଏ ବିଧି ତୁମେ ବଡ଼ ଦାରୁଣ ଯେଭଳି ଭାବରେ ସମୁଦ୍ର ଶଯ୍ୟାରେ ବାଲୁକା କ୍ରୀଡ଼ା କରୁଥିବା କୁନି ବାଳକମାନେ ନିଜେ ନିଜେ କୁନି କୁନି ଗୃହ ନିର୍ମାଣ କରନ୍ତି ପୁଷ୍ପ ସମ୍ଭାରରେ ସୁସଜ୍ଜିତ କରନ୍ତି ସନ୍ଧ୍ୟା ଆଗତ ପ୍ରାୟ କ୍ରୀଡ଼ା ପରିସମାପ୍ତ ହୁଏ ଏବଂ ନିଜେ ନିଜେ ସେ ସମୂହକୁ ଧ୍ୱଂସ କରିଦିଅନ୍ତି ଏବଂ ତାହା ସମୁଦ୍ରର ଜୁଆରରେ ପୁନଃ ଧୌତ ହୋଇଯାଏ ବିଧି ତୁମେ ସେମିତି ସୃଷ୍ଟି ଗଢ଼ ସୃଷ୍ଟିକୁ ଭାଙ୍ଗ ତମ ପାଇଁ ସିନା ଗଢ଼ିବା ଭାଙ୍ଗିବା ଭାରି ସହଜ ହେଲେ ଆମେ ଅତି ସାଧାରଣ ତୁଚ୍ଛ ମଣିଷ ଏ ଭାଙ୍ଗିବା ଗଢ଼ିବା ସଂସାର ଭିତରେ ଭାରି ଯାତନା ଭାରି ଯନ୍ତ୍ରଣା ପାଉ ଛଳ ଛଳ ହୋଇ କୋହ ଭରରେ ବୁକୁ ଫଟା ଚିତ୍କାର କରି ରାଣୀ କ୍ରନ୍ଦନ କରୁଛନ୍ତି ହେ ବିଧି ଟିକେ କହିପାରିବ କାହିଁକି ତୁମେ କଞ୍ଚାକୁ ବାଛି ନଉଛ ପାକେଲାକୁ ରଖିଦେଇ ଯାଉଛ ବଡ଼ ଥାଉ ଥାଉ ସାନକୁ ନେଇଯାଉଛ କାହାର ଛାତି ସହିବ ଯେବେ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଅକ୍ରମ ଜନ୍ମ ମରଣ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ ସ୍ନେହ ପାଶକୁ ବଢ଼ାଇନ କିମ୍ପାଇ କରୁ ରଣଭଣ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରାନ ହେ ବିଧି ସଂସାର ଭିତରେ କାହାକୁ ଜନ୍ମ ଦବ କାହାକୁ ମାରିବ ତାର ଯଦି ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କ୍ରମ ତୁମ ପାଖରେ ନାହିଁ କାହିଁକି କାହିଁକି ଆମକୁ ଏ ସଂସାରରେ ଜନ୍ମ ଦେଇ ଏତେ ସ୍ନେହ ପାଶରେ ଆବଦ୍ଧ କରିଛ ନିଜର ପୁତ୍ର ଠାରେ ନିଜର ପତ୍ନୀ ଠାରେ ନିଜର ପିତା ଠାରେ ନିଜର ମାତା ଠାରେ
प्रत्येक परिवार प्रत्येक संतान संतति एपरिकी निजर गो संपद निजर प्राणी संपद निजर गृह निजर आसबाब पत्र ये समस्त सहित गोटाए स्नेह संपर्क आमर स्थापन हो जड़ वस्तु को बाद दियो जो माने जीवित अच्छा से सहित आमर बंधन अत्यंत निबिड़ हो जाए अति आपणार प्राणर लोकटीए चली जारे जदि क्रम था हुए तो पूर्व निर्घंट बा सूचना अनुजाई आम जानी कथा किछिटा निजको संभाली नियंतु किंतु तुम्हें तो अकस्मात आक्रमण करुच पलक पकई पलक उठेला बेलू क्या जन को आम पाखु अंतर कर खाली लंड भंड करुच सीना आउ किछि ना हेमंते सृष्टि तो भी आणु अज्ञानी पुराणी जे सनो गोविंद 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 पदु गाड़ुची मकरंद हे तात तनय मोहर देखी कि नाहू तो पियर गोविंद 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 पदु गाड़ुची मकरंद हे मोर बाबू रे हे मोर पुअ रे देख देख तो बापा आसी तो पाखरे ठिया रे बापा टिके बापा आड़े चाहबुनु कि आखि टिके खोल रे मो बापा आहा टिके तो बापा आड़े चाही बापा बोली डाकीदेले से केते खुशी हो जिवे रे बापा सुख सागरे मोते थोई छाड़ी न जा बाबू तुही गोविंद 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 पदु गाड़ुची मकरंद जे पापिष्ठी दुखी होई मोते छाड़ी न जा तुही गोविंद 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 पदु गाड़ुची मकरंद बाबू मोही दुस्तर जन्मरु तरई गोविंद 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 पदु गाड़ुची मकरंद ओहरे करी बाबू मोही दुस्तर तमरु तरई गोविंद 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 पदु गाड़ुची मकरंद दारुण जम बस होई दूर को न जा छाड़ी तुही गोविंद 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 पदु गाड़ुची मकरंद गुणानंद भगवान की व्याकुल हुई कृतद्युति राणी क्रंदन करुचंती तापरे शोक सागर रे भसई देई तू आउ जाना वृद्ध काल रे तोते आश्रा करी ए भवसागर रु पारी हेबी बोली मन भितरे केते आशा गंठिली बांधी थिली আজি जमर दाढ़रे पड़ी तू मते छाड़ी चली जाउछ रे बापा तू चली गले दूर को मो छाती केमिति सह्य करिवो मु केमिति देह धारण करिवि उठ उठ हे नृपति नंदन आनंदे कर स्तन्य पान कोଳରେ धरी तोते क्षीर खौथिली रे बाबा छातीर पीड़ा एबे भी मरिनी सेई कोह सेई मोह एबे भी छाती रे साइती रखिछि अमृतर धार हेई सेई क्षीर मु अजाड़ी देबी तोरी मुहरे उठ रे बापा समवयसी जे कुमरे डाकू अछंती बाबू तोरे तोर खेल साथी माने हेई देखो आसी उपगत हेई गलेनी डाकुचंती समस्ते उठ उठ रे बाबू उठ बालक संगते विहर ए बाबू निद्रा को दूर कर उठ रे बाबू निद भांगी उठ रे बाबू समस्ते परा डाकिलेनी मोहर शोक दूर कर
রোদন্তি তোহর পিয়র বোলানন্দে গবান হরস আনন পঙ্কজ তোহর ন দেখি তনুজ দারুণ জমকি তোহরে ঘেনাই গলা নিজ পুরে এণু তো কোমল বচন শুণই নাহি রে নন্দন আউ মা ডাক শুভুনি বাবুরে উঠ উঠ ଆଉ ତୋର ଏ ଦୀର୍ଘ ନିଦ୍ରା ସହ୍ୟ କରି ହଉନାହିଁ ତୋର ବାଳ ସୁଲଭ ଚପଳ ଠାଣି ତୋର ଚାହାଣୀ ତୋର ଭଙ୍ଗିମା ତୋର କ୍ରୀଡ଼ା କୌତୁକ ସବୁ ଦେଖିବା ପାଇଁ ମନ ବ୍ୟାକୁଳ ହେଉଛି ଦାରୁଣ ଜମର ଛାତି କେତେ ନିଷ୍ଠୁର ରେ ବାପା ସିଏ ଆମଠାରୁ ତତେ ଛଡ଼େଇ ନେଲା ଶ୍ରୀ ସୁକ ଉବାଚ ବୋଲାନନ୍ଦେ ଗବାନ ଶ୍ରୀ ସୁକ ଉବାଚ ବୋଲାନନ୍ଦେ ଗବାନ ମୃତ ପୁତ୍ରର ଠାରେ ତାର ବିଳାପ ଶୁଣି ନୃପବର ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଚିତ୍ରକେତୁ ମଗ୍ନ ଶୋକରେ ରୋଦନ କଲା ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ বিଳାপ পত্নীর সহিতে নৃপর দেখিলে সমস্তে গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ যেতে অমাত্য আদি তার রোদন কলে উচ্চ স্বর গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ হেমন্তে শুণন রূপবর সকলে অতি দুঃখ তর গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ ভোলানন্দ গন্ধ ভগবান কি হে পরীক্ষিত হে কুরুন রূপমণি পুত্র শোকরে অধীর হে চিত্রকেতু রাজা কৃতদ্ୟୁତି ରାଣୀ ସକଳ ମାତ୍ୟମାନେ ରୋଦନ କରିବାକୁ ଲାଗିଲେ ରାଜନ ଦୁଃଖ ଦେଖି ମୁନି ଅଙ୍ଗିରା ନାରଦଙ୍କୁ ଘେନି গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ শীঘ্রেণ দুহে চলি গলে রাজার পুরে সে মিলিলে গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ লই বিপ্র জগন্নাথ চিত্রকেতু শোক চরিত গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ লই বিপ্র জগন্নাথ চিত্রকেতু শোক চরিত গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ ভোলানন্দ গন্ধ ভগবান কি অতি বড়ি জগন্নাଥ ଦାସ ଚିତ୍ରକେତୁଙ୍କର ଶୋକ ଚରିତ ଏହି ଅପୂର୍ବ ଷଷ୍ଠ ସ୍କନ୍ଧଙ୍କର 14ତମ ଅଧ୍ୟାୟରେ ଏହିଠାରେ ବିରାମ ଦେଉଛନ୍ତି ହାତ ଯୋଡ଼ିଦେବା ହରି ଓମ୍ ତତ୍ସଦିତି ଶ୍ରୀମଦ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଷଷ୍ଠ ସ୍କନ୍ଧେ ଚିତ୍ରକେତୁ ବିଳାପ ନାମ ଚତୁର୍ବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ ପଞ୍ଚଦଶ ଅଧ୍ୟାୟ ନାରଦ ଅଙ୍ଗିରସ ଋଷି ଚିତ୍ରକେତୁର ପାଶେ ଆସି ଜ୍ଞାନ ବୁଝାଇ କଲେ ଶାନ୍ତ ପଞ୍ଚଦଶରେ ବୃତାନ୍ତ ବୋଲାନନ୍ଦେ ଗମାର ଶ୍ରୀ ସୁକ ଉବାଚ ଶୁଣ ସନନ୍ଦେ କୁରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ସେ ମୁକ୍ତ ପୁତ୍ରର ନିକଟ গোবিন্দ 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 পদু গালুচি মকরন্দ
শোকরে জ্ঞান ভ্রষ্ট হই চিত্রকেতু পড়িও ছই গোবিন্দ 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 মধু গলুছি মকরন্দ অঙ্গিরা নারদয়ে দুই মিলিলে তার পাশে যাই গোবিন্দ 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 মধু গলুছি মকরন্দ উত্তম বাক্য মান কহি বধূ অছন্তি রাজা চাহি গোবিন্দ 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 মধু গলুছি মকরন্দ ভোলানন্দ কন্দ ভগবান কি রাজা রানী সারা রাজ্য শোকরে সন্তাপিত বিলপিত এই শোক ଆତୁର ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଅଙ୍ଗିରସ ଋଷି ନାରଦଜୀଙ୍କୁ ସାଥିରେ ଧରି ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କଲେ ଏବଂ ଦୁଃଖରେ ଶୋକରେ ମ୍ରିୟମାଣ ରଜାଙ୍କ ପାଖରେ ବସି ପ୍ରବୋଧନ ବାକ୍ୟ କହିଲେ। କିନ୍ତୁ କ'ଣ କହିଲେ ଆମେ ଶୁଣିବା ଆଗାମୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ। ସେତେବେଳେ ଯାଏ ବିରାମ ନବା। ବୋଲାନନ୍ଦେ ଗବାର ହରି ବୋଲ ଭଗବାନ